राजन भैया कि अरे यारी पारी लाल बा दोहरावे के कि अरे यारी पारी लाल बा बीच में दरार बा बीच रंग लाल बा परी चटकार बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा सॉरी ना वही नहीं कि लाल बीन के तना अरे लोगनी अरे निसंतानी हो गई ये लाल बिन के तना लोगनी संतानी हो गई। यही में तनी से टेम्पो हल्का बढ़ा दे तो कितना लोग के जवानी पानी पानी हो गई तो कितना लोग के जवानी पानी पानी हो गई। बहुत सुंदर गायक उतने बड़ व्यक्तित्व के मालिक हमरा मनोहर भाई हजारों हजार रुपया पुरस्कार भी दिले बनी। राजन भैया रह जाए आज कलाकार अपना पैसा किसी कलाकार को देते इससे ज्यादा और प्यार आज रौरा अलका जी के गावल देख के मेरा इतना अच्छा लगल है। शायद इतना भाग्यशाली कलाकार में केहू नहीं है जितना मनोहर भाई भाग्यशाली बने जकरा के चाही और रउआ मिल जाते से लम्हर आशीर्वाद भगवान कम नहीं की जानत की हम चहले रहने लेकिन भाग्य में ना रहले ना तो मनियो के संग लेकिन भैया आपकी गायकी के जो अंदाज बन मतलब एकदम एकदम जो हमन के यहाँ भैया उत्तर प्रदेश बिहार में जो गावल जाले बिरहा के गायकी और उत्तर प्रदेश में बिरहा की गायकी और बिहार में जो नारदी विधा की गायकी और गायकी के साथ लयदारी जो होली हम भैया बहुत देखा हम दोनों का भाषा बोला था हमन के यहाँ थाई थाई बोला जाला आप लोग यहाँ दूसरा तरीका से बोला जाला रहुआ आप लोग बोले ला लोग हमन के यहाँ होला आई एम सन जाइम सन हमन के जाइब जाइल जाई आवल जाई तो बहुत सुंदर गायकी और हम तो मतलब एक चीज और कहो भैया हलचल भैया क्योंकि आप बहुत अच्छा गायक बनी मर्यादा के थोड़ा सा ख्याल में रखला के जरूरत बा हमनी गायकन के ये बहुत जरूरी आज के दौर में बा हमनिए का ऐसा नहीं जा कि जो मर्यादा के बचा के और अपने संस्कृति भोजपुरी के जो कल्चर के बा ओके मिठास के पसंद लोग करी हमनी के तो वही चेष्टा में बन जा कि मर्यादा बाचा रहो अब बाची भी हमनी के दिन रात वही चेष्टा में बन जा लेकिन दिक्कत जान तनी का बा रात भर के कार्यक्रम बा में किस्म किस्म के काम बा निमन होता बेजाय होता तो दुख के बाद बाकी बेजाय जन बा जल्दी हाईलाइट हो जाता निमन का चीज बा ऊपर नहीं के बहुत सही बात ऐसा थोड़े बाकी रात भर के बाउरे करते नहीं तो बौरका जल्दी आ जाता बौरका के तनी और कम करे के आ हमनी के बस के नहीं खे गायकी बहुत सुंदर अश्लील खत्म कइल हमनी के बस के नहीं सुनाई अमित भैया लाल के मतलब का होला ई गीत रौरे सुनने के बाद रौरे खते गावत कि अरे लाल से बजा तारा लाल से बखा तारा लाल लाल पंडित जी देखिल पातारा
लाल से बखातारा लाल लाल पंडित जी देखिल पातरा भाई बनी हम के विशाल भैया यही क्षेत्र के थाना प्रभारी भी बने। एक बार लाल सिग्नल ना रहे तो गया रूट में राजधानी एक्सीडेंट हो गया कि लाल बिना अरे एक्सीडेंट ना अरे राजधानी हो गई लाल बिना एक्सीडेंट ना राजधानी हो गई तो कितना लोग के जमानी पानी पानी हो गई कितना लोग के जमानी पानी पानी हो लोग के जवानी पानी पानी हो तने है ना चाचा जी तने ई लाइन स्पेशल हमरा अमित भैया खातिर हमरा गोलू बबुआ हमरा विशाल भैया अमित भैया ए लाइन पर औरा ध्यान दे। अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जकरा घर लाल नइखे गोदिया वो कर सुन बा अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जकरा घरे लाल नइखे गोदिया वो कर सुन कि यही लाल खातिर अरे कितना अरे कहानी हो गई कि यही लाल खातिर कितना कहानी हो गई तक कितना ये हमरा पांडे परिवार से ही पुरस्कार बा। अरे लोग के जमानी पानी पानी हो गई तो दो लाइन अमित भैया के आदेश बा एक पकड़ लेवे के बा।